साल में तोहफा चूमा अभी ले तो गइलो सा पाउन के फोन पर फोन आवता का फोन पर फोन आवता बताव बहन चोदवा कितना दलिदर के औलाद बा केहू लाई चिवराला फोन करेला उ करेला 1 लाख दे के नु बियाह कइले बा हमार बेटिया नु कइले ओकरा गांव में बांस खाए बनावेला तो यही से सरवा फोन पर चढ़ल बा कि ओने से लाई चिवरा आई कि हमरा लेना भेटाई ज्यादा बोली त झमनिए के हाथे पिटाई साला भिख मांगा के औलाद कौन को ओकरा समझदारी बा कि सुबेरे सुबेरे मोरो मैदान करे में टाइम लगेला जैसन बारा वैसन खोजले बारा साला गीद के औलाद बकरीद जी साले तू भुला मत कि उ घर का हमनी के दामाद बा उ गीद होके चाहे चिल्होर हमरा बेटी के ख्याल रखले बानू ना तो हम मर जाएम तो कौन सरवा हमरा बेटा बेटी के देखे जाई कि मुअतिया की जियतिया ए बाबूजी तू मरे वाला बारा तू जिया बा उ तो हर बेटियो जी ही लेकिन मोइले तो बारा है ठंडा में हमनी दोनों भाई के काहे कि दिमाग तो बा ना अगर हमनियो दोनों भाई के टाइम पर शादी बियाह क देले रहता तबे नु ससुराल से कुछ आई तो उहे दीदी यहाँ जाई लेकिन बुद्धि तो बा ना बिना जीजी के आग मुतले बारन ए बाबूजी तू एकरा बात में हमला लड़वा जुराइल बड़ा जल्दी से पैसा दो दीदिया घर मिठाइयो लेके जाए के बाटे ले बाबू आई पैसा अच्छा से जाइए और रास्ता में कोनो दुकान पर रोक के 1 किलो बढ़िया मिठाई ले लिए हे माधर चोदवा के पैसा मत दिए ई पूरा पैसा सिगरेट में फूक के उड़वा दे ये मुंह बसरऊ बहानचो दे घर में पैदा लेके हम गलती कइनी 1-1 रुपया ला तरसा के रख देले भाई बुढ़ा के झाड़ तू का हमर जूजी हंसले बारा चल ठीक बा चल गाड़ी चला उतर माफ कर दी ए ठीक से बाबू जाइयो सारा हम समझा तनी माल जाल बांध देबे ठीक बजा माधर चोदवा के पैदा को के बेकारे कोई नहीं बहन चोद हमारे कमर टूट देला अरे बाप हो आवाज तानी के गार फारत तानी होने से एकरी बहिनी के पूरा गांव टोला पटी पर्दार में लाई चुरा गेल पता ना हमार सार सन कौना बाजार में गाड़ लिया तरसन अभी ले सरवा लाई लेके ना आइला सन पापा हमरा मामा कैसे गाय गरिया तरो माई खानी भनर भनर गल मार गोल्फरे फाड़ दे तब पति परमेश्वर अभी ले तैयारी करावत रे आ राते ने तरह के हिक भर खन ले बनी रे साफ बेशर्मी के हदे पार कर देले बारे एक 8 बजे से स्कूल बा आ 8:30 जी बजा दिल बारे जल्दी जाइबे दगला कि फेने जी कुटाइबे अरे काहे भना भना करत रहू तनी कपड़ा त पीछे में लेट हो गइल एकर हम स्कूल पहुंचा देम तारा खातिर पानी गरम कर ना बोलू मम्मी तू तो ने पढ़ाई जलू हम तारा साथ नहीं मैं अपने पापा साथ ना जे हां जो मतारी संग जो सुनात के रखे बड़े जैसन मतारी वैसन बेटी सरवा बाप के तो कोनो मोले नहीं खे आ कहत नहीं पढ़ाए तरु ना ना पढ़ावे नइखी जात तोरा मंगल का बाप के श्राद्ध करावे जाता रे का जाने हमार बाप का देख के कोरियावा से हमार बियाह करा दे हलक खाली है लइका के मुंह देख के हमरा पढ़ाए जाए के पड़ता ना तो हम तोरा के खिंचवाइती छिपा के छिपा रे रे तू तरी हमरा खइला पिला मौजूद ते ना हम तोरा से बियाह के फंस गनी सरवा दोगला तो रहे हमर बाप जोन तोरा बाप के 1 लाख रुपया देके हमर बियाह करौलो दिन भर गधा लेके घर दुआर के काम करनी तब जाके छिपा घीचे नहीं हमरा के नौकरी हमर मन देखै बुझले दीदिया प्रणाम खुश रह सा का भइल माहौल गरम लगता फेन पाहुन के कुटाई उटाई भइल का चेहरा के चमक उड़ल बा देखो तोरा बहन चोदवा के दुगलो खाली बहिन के प्रणाम होता पाहुन नहीं खाओ हमरा तो लागत कि पाहुन के मुंह पर कोनो टटके छेड़ देले बा पाहुन के मुंह तो गू खानी बोलल बा आओ से बाबू बैठा सा ए छोट के जो मामा लुखाती पानी लेके आओ अब बाबू इतना सुबेरे आ गइल सो हमरा तो लागल हो कि शाम ले आई बस आ ना तो कुछ बनाओ ना के धो देले रहती खाई पिए खातिर अरे दीदी हमनी के तावे के प्लान शामिल ले लख बाकी एगो हौ ना ललिदर के बच्चा फोन पर चढ़ गइल कि जल्दी लाई चिवरा आई लोग भूखे इनकर गाड़ फाटत लख ए तो इसमें हम कोई गलती किया हूँ तुम्हारे बाप को 1 लाख रुपए देकर बिकाया हूँ उतना तो हक बनता है कोनो भी चीज सार ससुर से मांग कर खाए हुए हम कहिए सब कुत्ता के कुत्ते रह गए सुधरी नाई ई दोगला के चलते हमरा घर से लेके दुआर तले बेइज्जती सहे के पड़ेला करे कोरिया तोर का जरूरत रे हमरा नहीं लाई चिरा खातिर फोन कर के हमर बाबूजी का सोचत होई रे बाबूजी तो कुछो ना सोचत लहन दीदी लेकिन हमनी दोनों भाई पाहुन के बहनिया के रास्ता भरनु करी आवत ही नहीं हां
दीदी ते खिसी है मत ऐसा ही पाहुन के बहिन हमनी के मजाकुआ लागी यही से तनी मनी मजाक कर लेनी हसो। साले लोगी रास्ता पर हमारा बहिन के गरिया गरिया के मजाक करत लो हम तहनी के सामने हेथुतरी से मजाक करी। पाहुन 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 खाली अपन बहिन के मुंह देख के चुप बानी सो ना त कसम खा के कहतनी अपना झोटा भाई के बहन चोदऊ एक के मुंह में लार पादे हिल जइबो। कहिया उतने हम लोग भाई से ले रहे जो जल्दी जाके नाश्ता लेके आओ इतना दूर से हमर भाई आइल भरोसा। अच्छा ठीक बा नाश्ता लिया दे मी तो पूछो खाली बोरे बाकी में लाइयो बा। हाय ले मौगा पाहुन बहन चोदवा। अरे तई चमकी निकल के इधर बोरवा दो बोरवा के साथी हम जूजी ला ना पाहूं बोरवा जई फुगा हां जमीनू लिखावे के बा चल रे चल यार तू ले जा। अरे बाप रे बाप। फुआ ए फुआ केने बारी आवाज सुन के नइखिस निकलत का फुगा अरे कुछ ले जाए नइखिस आइल बल्कि लाई चिवड़ा देवे आइल बानी स। अरे सर बेटा लोग लाई चूरा लेके आइल बार लोग तो फोन करके नुआवेला खोसी ओसी कटवा के रखती। अच्छा तो लाई चिवरा लेके आइल बनी सब तो खोसी ओसी कटवा को हतर कोही जो खाली हाथे आ रहती सब तब एक खाली हाथे जिन मेहमान आवेला उनकर त मुंह देखे के ना चाहेनी खियावल पियावल तो दूर के बात बा। सुना ना फूफा उ दिन गलई जब तारा दुआरी हमनी कुछो मांगे आवत रही स अब तक खुद हमनी दोनों भाई पैसा पीठतनी स आ धन संपत्ति के साथे साथे घमंडो बढ़ल जाता अगर खरे खरे तू अपन गाड़ बेचबा नु तो उहो किन ले। अरे हमर राजवा अरे हमर करेजवा इतना ठंडी में बाबू लो हमर फुआ खातिर लाई चूरा लेके आ गइल लोगी। ए फुआ खाली रजबे करे जेबा कहबे कि घरारी पाला जमीनवा लिखबे एगो तो साल भर से कहत रे पारी देवेला बाकी तोरा से दियात नहीं खे हमनियो दोनों भाई कुछो के लालचे नु तोरा भीड़ दौड़त रहतनी समर मिठाई लेके। देख ले फुआ ते अपना जिंदगी रहते हुए लिख दे जमीनिया न ते फूफा के जैसन रहन बानू भूखे मुआ दी हम तोरा के मार चप्पल के माधर 14 लोग गार के गर्दे झाड़ देम हमरा घरे लाई चिरा पहुंचाए आइल बरस कि हमर धन लुटे आइल बरस मेहरारू के भड़काओ तारा सरौलो। सुन ना चप्पल तो छोड़ा हमरा भतीजा सन पर अगर दूगो के सटकाए वो गिर गई त तारा मरे से पहले हम अपन मांग धो देम। मांग काहे धोबे फुआ ओकर कोनो जरूरत नहीं क्या रे ते एक बार कह के देख केगा फूफा के पटक के धोबी के कपड़ा लेखा धो देता नी सो साले तइकन हमरा फुआ का के तोर झाटो भर भेलू बा आज हमर फुआ छोड़ देबे त ठंडी में गाड़ चियर के मर देबो और ना तका सब धन हमनी के फुआ के चलल बड़न ई सरऊ मालिक बने। आ फुआ इतना धन संपत्ति रहते हुए ते दिन पर दिन दुबराइल काहे जाता रे। अरे हमर लालावा कतना हमर ख्याल रखेलन स खाई लेनु काजू किशमिश से तो पेटी भरल पड़ल बा। एगो कजुए किशमिश में से दे दिए फुआ माइला ले जाए तखले का बारू सब धन भतीजा माधर 14 संपत्ति लुटाइए दलू जाओ ओ में से 2-4 पैकेट लिया के दे दो ए छवरा झोटैला आ तनी एगो लाई निकाल त तनी खाई भूख लागल बा का पता तनी खाली बोरे ले आइल बार सकियो में लाइयो बा आज शाम होता तनी जइबो से ना कि रहे के बा। हाँ रुका फूफा दे तनी माई गरम नु पार के देले बिया खइबो त मजा आ जाई। खा चाप के फूफा लागत फूफा के गाड़ भूखे टटाइल बा। ओह नो आइला फूफा गाड़ फुआ ई सोना के है का गर्दनवा में के हां बबुआ सोना के हो दे देना माइला ले जब ए नखैनु कुछो पहनेला गर्दन खाली है पहले कहेला नु हम निकाल के रुको दे तनी हमरा बाबू लो खुश बरन अब बबुआ रहबो से ना चल जइबो स ए हे मर्दवा के जैसन चाल बन कर चाल दे के रहबौ रे कहीं रात बिरात के नटी उटी पलाठ के मुंगा देबौ त हमनी के जाई ले स फेन आइम पारी ले जाए चल रे प्रणाम फूफा। ठीक से जाई हो त हां फूफा पारी ले जाए आए आवा सर पारी के हाड़ी धरा देता